भौंरा खेलबो। देखा तोर भौंरा ना। ये दे। आँखी बंद कर। आवा भौंरा खेलबो। नहीं खेलन हमन, हमला नहीं आवय। बंद कर तो। हमला नहीं आय खेले बर। एमेर हो हे दुर्गा के मेकअप, अउ ये मेकअप ला दुर्गा खुद से करे हे। लिपस्टिक लगाए हे, मस्त लिपस्टिक ओंठ से बाहर आ गे हे, अउ आँखी म भी लिपस्टिक ला लगा ले हे। ओतका ज्यादा मोबाइल म पता नहीं चलत, लेकिन सामने से बहुत ज्यादा लगे रहिस हे। त कैसे लगिस हे दुर्गा के मेकअप, कमेंट करके बताहा। एती बर नानू के वीडियो के तैयारी चलत हे, वो ह बनात हे फेशियल वाला वीडियो। त एती बर चिंटू ला डरुहात हे, त ओह डर्रात नहीं हे, ओह खेलत हे ओकर साथ म। एती बर चलत हे टीवी, हमन देखत हन मैं अउ अम्मा टीवी। त अब हमर होत हे सोए के तैयारी, खाना पीना खा लिए हन, अउ अब लगा ले हन मच्छरदानी। चिंटू ह तो सो गे हे। मच्छर, मच्छर, मंगसा। का कहा? मंगसा, हाँ। त मंगसा से बचे बर ना मच्छरदानी बहुत बढ़िया हे। अगरबत्ती जलाबे अउ दुनियादारी, त खुशबू म, धुआं म नाक ह भर जथे। ओखर से ना बेहतर मच्छरदानी लगिस हे। पहली बार लगाए हन, लेकिन अच्छा लगिस हे। अउ मच्छरदानी एखर से पहली हमन कभी भी इस्तेमाल नहीं करे हन। अउ चिंटू के मुँहे मुँह ल मंगसा चाब डर रहिस, ओकर वजह से मोला ज़्यादा यूज़ करे ल पड़िस एकर। नहीं तो हमन तो बड़े बड़े हन, हमन तो मुड़ गोड़ ले ओढ़ के सो जथन, त पता नहीं चले मंगसा के। लेकिन चिंटू अभी छोटे हे, मुड़ गोड़ ले ओढ़ के बिल्कुल नहीं सोए, ओढ़े रहिथे तेनो ल फेंक देथे, त ओकर वजह से ओला मंगसा ज़्यादा पाथे। त मच्छरदानी लगा लिए हूँ, अभी फुर्सत लगत हे मोला। अभी सोए से पहली अम्मा भिगात हे चिवरा। चिवरा जेन हमन मेला लेके आए रहेन, हमन जेन भी मेला जाथन चिवरा जरूर लेके आथन, हमन ला बहुत अच्छा लगथे। त बस पानी म भिगा के रख देबो, अउ सुबह होइस ओकर बाद फेर हमन ह पानी ला बदल लिए हन, अउ थोड़ा से अउ पानी लेके ओमा गुड़ मिला लेबो। त अच्छा से मिला लेना हे गुड़ ला, ओकर बाद फेर निकाल लेना हे खाए बर। त ओकर से पहिली अलग से निकाल लिए हन, ओला नानू ह मैं शक्कर म खाहूँ कहिके निकलवा हे, अउ हमन गुड़ वाला खात हन, त हमन ला बहुत अच्छा लगथे। हो गे? अउ? का खात ह जी? पहली बार है, पहली बार खात हन, खात हन। तो राहुल हो कहे उसने दे रहा था। ये का चीज है बड़े अम्मा कहे तो चिवरा तारे के मैं पहली बार। आप भी खाओगे? आप भी खाओगे? क्या खाओगे बेटा? ये दे। अप्पा दे दे तो चिंटू, अप्पा दे दे तो। मुंह ला कैसे गंदा कट रही, देखा था? ओ, हा पेट पूजा पर ओकर दार हर पाथे, तोर बाबू लोग ओती कहत रहिसे। बतात जाले के ओकर बर नड्डा ले दे, 1 रुपया वाले। वही ला। ओ दे नड्डा ले बेटा। ओ दे नड्डा। ओ दे मामा नड्डा ले जा। त अभी मैं ह खा लिए हव चिवरा, अउ अब बनात हव मैं भाजी। अउ पहिने हव स्वेटर मैं सुबह सुबह टाइम, काबर के ठंडा लगथे ना, अउ रात के भी लगथे, अउ सुबह टाइम लगथे, अउ बाकी दोपहर म तो अभी गर्मी लगे लगिस, त बस ओकरे वजह से पहिने हव मैं अभी स्वेटर। ए गौरी, आजकल का खात हा दूध रोटी? ए गौरा, आजकल का खात हा बजे बजे? छत्तीसगढ़ ला कौन बिगाड़ी? चेट्टी दारू। ए गौरी, आजकल का खात हा? ए चटनी बसी। ए गौरा, आजकल का खात हा? ए दूध दही। ए गौरा, छत्तीसगढ़ ला कौन बिगाड़ी? चेट्टी दारू। दुर्गा मन मोबाइल से, टीवी से जेन भी देखथे तेन सीखथे, अउ हमन ला आके सुनाथे, त ओही चीज सुनात हे बस। एती बर चिंटू ह, ओला शौक लगे बड़े चप्पल पहिने के, अउ बस पहिन के रेंगे के कोशिश करत हे, अउ नइ रेंग पाइस त छोड़ के भग गे। इमन का करत हे? जावा तुमन हमला अकेला हमला छोड़ छोड़ के जावत हे। अपने अपने मन जाथे। तुमन बटकर छीला हमर आवत ले हैं। अउ अपन मन जावत हे वह फूट ले कहिके। हमन जाथन स्कूल। मोर चप्पल ला देखा कर। भाभी मोर मेकअप करिस हे। मैं नहीं करे तोर मेकअप, झूठ झूठ मत ए, बोल। नैना करिस हे। धूप छा होत हे ना, एदे। हाँ। मोला चलाय ल नहीं आय कइसे। मैं हा एकर मेकअप करे हाँ, देखा। हाँ, ले बोल। मैं एकर मेकअप करे हाँ, एकर। नाना बली मोर मेकअप करबे कर। मेकअप करे। बस बेटा, बाबूजी। लगा नहीं मतलब। चिंटू ल बेवकूफ बना के लेगत हन, बड़ा ले जाथन कहिके। जय भगवान। कहाँ जाथन? दीदी भैया के स्कूल, दीदी भैया के स्कूल। ए, 70 प्लस। हाँ, जीतू के स्कूल जाथन। पहुंच गए हमन स्कूल, बहुत सारा मेर गाड़ी रखा है। मैं पहली बार आए हूँ, एकदम अजीब लगत है, हमन पूरा पलटन आए हैं। पूरा बराती धर के। त हमन पहुंच गेन जीतू के स्कूल, अउ इहाँ एखर वजह से हमन आए हन कि इहाँ पीएससी के कोचिंग सेंटर खुलत हे, ओखर वजह से हमन ला इनविटेशन दिए हे, ओखर वजह से आए हन। त ए मेरा सर मन अपन अपन अनुभव बतात हे, त चिंटू हर परेशान करत हे, त ओला भी हमन ह धर के निकल जाबो बाहर म। हाँ, सच बदमाश है। ये दादा, ये। मम कौन पिएगा बेटू, मम? एक कनिक पीस भाई। जा ना बेटा, मामी को बुलाना। त आप मन ला मैं स्कूल ला भी दिखा देथंव। अउ बहुत बड़े जगह हे, स्कूल म बस भी चलथे। अउ ए स्कूल के नाम हे आरके पब्लिक स्कूल। नाम चेंज कर दिए गे हे। पहली स्कूल के नाम रहिस हे 70 प्लस, अउ अभी चेंज कर दिए हे स्कूल के नाम ला। अउ ए स्कूल ह तखतपुर बरेला में हे। अउ बहुत बड़े जगह हे, बहुत अच्छा भी हे जगह ह। अउ हमन ह एतका झन एखर सेती आए हन के हमन ला इहाँ आए के अलावा भी एक काम रहिस हे, त दुनों काम एक संग हो जाही कहिके हमन ह एतका झन, मतलब सब झन आए हन। त अजीब भी लगत रहिस हे। त इहाँ के हर सर मैडम मन इतना अच्छा हे ना कि इहाँ आए के बाद एकदम कंफर्टेबल लगथे। त बहुत अच्छा लगिस इहाँ आए के बाद। बस कहाँ है बेटा, बस? बस किधर है? किधर है बस? चलो बैठेंगे, चलो, चलो, चलो बैठेंगे बस में, चलो, बस में चलो, बस में चलो। अरे, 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 चलो बस में। समोसा तो नहीं खाता मैं। नहीं, पहले से बहुत ठीक हो गए। पौष्टिक बदलते हैं बस। पहले से ठीक हो गए। लेकिन समोसा मत खाइएगा ना ज्यादा। प्राचू। ए चिंटू। ओदे प्राचू, ओदे। केती लुकाए बेटी, अरे। हमन अभी बस स्टैंड आए हन कुछ काम से। अउ का? अउ का, जीजा पैसा निकलवा गे। अउ हमन ला निकले में टाइम हो गिस हे, त सब्जी लेके आबो अइसे कहिके फोन करे हन कोको। कोको। त बाबू कहिथे, "नहीं, नहीं, नहीं, बिल्कुल मत ला, मैं लेके आ गे हूँ," कहिके कहथे। त जीजा पैसा निकलवा गे एटीएम चाची में। पराचू रे, पराचू अज रे। चिंटू अपन मामी संग खेलत हे। त बस अभी जाके बनाबो खाना। अभी जाके बनाबो भात, अउ तेखर ले बनाबो साग, तेखर ले खाबो। अरे हाँ, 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 गोलू गाना बंद कर, गाना बंद कर, गाना बंद कर ना। ये देखबे गिरा मत ना हो। चिंटू के नचई चालू। हाँ, त मैं कहत हूँ ना, अभी जाके बनाबो खाना के, एक त नानू का कहत हे, अब एकर मुँह सुन लेवा। ले बोल दे। बोल, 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 बोल। भात बनाबो, साग बनाबो का? भात बनाबो, साग बनाबो, फिर खाबो, फिर सो जाबो, हो गे। हाँ। है ना बेटा? त कमेंट के मोला याद आ गिस, बोले हस ना, अगर भात के तौ ज्यादा अच्छा लगतिस कहिके मैं खाना कहि दे हूँ त। त अब नानू भी, नानू बोलत हे मोर बदला। कई ठो चीज ह हो जाथे ना, काबर के एकदम शुद्ध तो छत्तीसगढ़ी ही कोई भी नहीं बोले एकदम शुद्ध। तो थोड़ा बहुत उतार चढ़ाव होत रहिथे। ए जीजा, अब आ गए, अब घर जाबो। अरे जीतू आ गए। कैसे रोए लगे? मैं चिमटा खत्म। कैसे रोए लगे? देख, पराचू फेर भागत, पराचू ह। मुँहे में छींच दे। त अभी हमन आ गे हन घर, अउ हाथ पैर धो लिए हन। अब मैं जात हूँ सीधा किचन म देखे ला, किचन से आवाज़ आत हे। त आप मन बोलथा ना कि आपके बाबूजी से खाना बनवाथा कहिके, त ऐसे कोई बात नहीं है, हमन कोई ला नहीं बोलन खाना बनाए ला, जेखर भी मन लग जाए, सब अपन खुशी खुशी ही खाना बनाथे। त बाबू अब आग बना कर रहे, सब हमर हाथ ले भिड़ गए बनाए ला। का प्राचू? त हमर इहाँ ऐसे कोई ला नहीं लगे बोले ला कि खाना बना दे कहिके, सब अपन खुशी से, अपन मर्जी से ही खाना बनाथे। कई दिन मैं बना देथव, कई दिन बाबू बना देथे, कई दिन जीतू के मन लगथे जीतू बना देथे, गोलू के मन लगथे त गोलू बना देथे, अउ अम्मा के मन लगथे त अम्मा बना देथे। अउ एती बर बिलई घलक आगे हे खाए बर। चिंटू खेलत हे ओकर संग म, ओ बहुत देखथे बिलई ला। त एती बर हमू मन खात हन, अउ बिलई घलक आगे हे खाए बर, त ओहू ल दे दिए हन। अउ बस आज पूरा परिवार एक संग हन, त बहुत बढ़िया लगत हे। त आज के वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अउ अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।